एक ठन कान ला टोर दे हे दादा। कोन टोर दे हे? काला काला देख। यार पूछिस नहीं। चला, चला। मिलेगा सौ। नहीं, तो कुछ नहीं है। है ना? ये कुछ नहीं है। संगवारी हो, राम राम, जय जोहार। स्वागत है आप मन के आज के हमर नवा ब्लॉग में। संगवारी हो, जैसे कि देख सकत हो, सब झन यहाँ लिपस्टिक विपस्टिक लगा के तैयार हो गए हे। अउ माँ भी एकदम मुड़ कान कोर के तैयार हो गए हे। तन्नू अरझटना निकालत हे। अरझटना कथे का? 10 घंटा हो गए संगवारी हो तैयार होत। अउ अभी 10 घंटा, हाँ, 10 घंटा हो गए। अउ बाल ला कटवा दे हस का रे? छेरी चुंदे। ऐसे का? त संगवारी हो, अभी हमन जाबो आज, हमन जाबो घूमे ला, जात हन पूरा फैमिली टूर में मुक्तांगन। अब एती हिना मैडम घलो तैयार होत हे। राइट, ओ कथों गा मैं तो, ओ कथों गा मैं तो, दिखा तो। राइट, चल जल्दी करो, देरी हो जाही, फिर पापा चिल्ला डरही वापसी में। हमन आज पांच झन जाबो घूमे ला, मैं, तन्नू, हिना, नोनी, माँ अउ दमांद, दमांद बाबू। खास ओकर ले हमन छह झन। अरे, अच्छा, हाँ। छह झन संगवारी हो, मैं पापा ल भुला गे रहेंव। अरे यार, पापा करके सात झन हो गे का? पापा नहीं जाए तेकर करके छह झन होवत हो, हाँ, सॉरी। त चलो, का का खवाबे माँ, उहाँ ते लेगत हस आज ते कैशियर रबे। मैं नहीं लेगत हँव भैया, ते लेगत हस, ते खवाबे। पैसा धर ले रख, कैसे नहीं, हम नहीं जानन कुछ ला। वो तो हमो का पैसा नहीं है। दाई दादा मन पैसा धर। त संगवारी हो, अभी हमन जावत हन नूना म जाहूँ संगवारी हो, नूना म मैं अउ नोनी अउ माँ नूना म बैठबो हमन तीनों झन, अउ मन वो गाड़ी में जाबो। त आप सब वीडियो में बने रहो, आप सब ला लेके चलथन उहाँ। संगवारी हो, हमन निकलत हन, हमर दमांद बाबू के गाड़ी निकलत हे, अउ हमरो गाड़ी ये दे तैयार हे। नोनी, ते एमा जाबे? एमा ते, माँ नोनी ओमे, ओमा ते हिना गज्जू। ते हिना गज्जू कथों गा, ते तन्नू अउ गज्जू। चलो, हम आ जाबे नोनी, एमा नूना में। मुक्तांगन जाओ पहले। देख के भैया, देख के भैया, देख के भैया, देख के भैया, वाह। जोरा गे। जोरा गे। चल बैठ तहूँ। बाय बाय। आ रहे हैं हम लोग भी, संगवारी हो। संगवारी हो, हमन पहुंच गेन मुक्तांगन। अउ नोनी अभी कुछ कमेंट करिस, का कमेंट करे? का कमेंट करे? बता ना रे। संगवारी हो, जो आगू आवे ना, ते मला देख के ना नोनी ह मस्त दिखत हे कि कमेंट करिस हे। एक बार बस होथे ना नोनी, एग्जैक्ट टाइम में दोबारा नहीं बोले जाए। संगवारी हो, एंटर करत हन हमन मुक्तांगन में, देखो आप सब, मस्त लगत हे। हाँ, पहिलीच के हे पुराना। इहाँ ना संगवारी हो, संडे के ज्यादा भीड़ रथे, आन ऐसे दिन में खाली खाली रथे। नवा नवा बन गे हे माँ, बने बर देख के दे साइडो बने कहा रे, मंच हरे तइसे लगथे। बड़ा तो नया बने होती जाबे ता। हाँ? के साल बाद आ सकती? मैं के साल बाद आया था, मैं कब क्या मोला याद नहीं है। मुक्तांगन। हिना ते आ रहे सब को? कब आ रहे? कब काकर मन से? हाँ। पढ़त रहे तब के। ऐसे का? संगवारी हो, देखो स्टैचू। कोन कोन इहाँ आ गे हो संगवारी हो घूमे बर? कोन कोन इहाँ घूमे ला आ गे हो, ते मन कमेंट करहू। लेकिन ना, मुक्तांगन में ज्यादातर कपल मन आथे घूमे बर। हैं? वाह। सब झन आथे, हाँ। ना? ये कलर कले हे, रिपेयरिंग घलो होए अच्छा से, मस्त दिखत हे। नोने, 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 ए, मैं बोला सो तेल कहाँ देखे हस, याद करबे। ओ, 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 आ। रील में देखे, यहाँ सूरा। काकर संगवारी? हाँ, ही ना तोर संगवारी हे। एक ठन कान ला टोर दे हे दादा। कोन टोर दे हे? काला काला देख। यार पूछीच नहीं हे कथे। ये दादा। नोनी चढ़ जाही में। नींदे काबर कर दे? हैं? बुलेट। बुलेट। चलो चढ़ते। नहीं दादा, नहीं। कहाँ नहीं चाहिए? भैंसी में होके सवार चली रे। एती, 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 एती। बने लागत मुस्कान। बने लागत मुस्कान ना। अरे मतलब, अरे यार, संगवारी हो, एला जवाब देवल कि के होता, मैं गोठियाहूँ तो इसने गोठियाहूँ। Rupees 20 received on PhonePe. संगवारी हो, ये घरौंदा बने हे छानी वाला, इहाँ गाड़ी चलाए बर सीख सकथन हमन ह। चलो, इहाँ कुछ नहीं। यार, बहुत कुछ हे, देख, ये दे। कतना बने हे, ये दे। आदमी मन एला तो बहुत कुछ, देख। ज्ञान से आदमी मन। टूरी, उहिल देखाथे यार। टूरी टूरा मन नाम लिखे तेला देखाथे। लिख दे, देख। चलो। चलो। छाक रही सकथो का पूरा। संगवारी हो, ये सिरपुर लक्ष्मण मंदिर के ओकर हे बने हे, कुछ नहीं है अंदर में। नहीं है, कस होता? सिरपुर है। सब झन एक घाव डोंगरगढ़, एक घाव सिरपुर, एक घाव महामाया मंदिर रतनपुर। गाड़ी लगा लगा के जाबो। हैं? फलानी? या, ऐसा कुछ नहीं है। चलो। संगवारी हो, मौसम मस्त है, घूमे के लायक एकदम है। सिरपुर में है, ओकर अंदर में जगन्नाथ भगवान है, देखिए। हाँ। हाँ। चलो। संस्कार दिखा नोनी, चप्पल उतार पहली ते। मड़ई। ए झूलना हरे का जी? अजी ही में झूलना है, बैठे थे का? हे दे। हाँ। हाँ, अइसने। लेकिन अइसने नहीं रहिस भाई हाथी। अरे रुक तो जा, सबर कर, चलो चलो वाले। एक कन देखन देबे। हो ना? चल माल झुला, माल झुला। फोटो खींचा तो माँ के। चल, एक एक करके सब झन के खींचू ना। रपली का लगत हे? ये अच्छा, एला कथे का रपली? चोरा के लेगबो कतो आ रे। कुटत ले मार खाबे नहीं ते। अंदर में एकदम डरावना सन हे दीदी। डरावना नहीं, खोपड़ी हरे, खोपड़ी देखा। कोई अंदर में है। कहाँ खोपड़ी है? ये देख, ये देख, मोबाइल ले देख, ये देख। अरे वो, ये देख, इसने लोहा के बने हे, तीन मार हे। वही देखो, वही देख, ऊपर में। या। चल, चल। चलो। अभी बहुत सारा बात। खोलो ना वो। दादा। वो गेड़ी हरे जियो। त एक ठन अउ रिहिस होही, नो हरे गेड़ी हो। हैं? नहीं। ये तो गिरा दिस हे यार। त हाँ। या, त काला देखबे? काला देखबे? कति? हाँ, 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 हाँ। ओती है एक नंबर बनी वीडियो आदि आला घर रूम में चल तो। त। टूट जाही नहीं, दाढ़ा टूट जाही। चढ़ गया। नहीं टूटे, पटनी। हाँ। चढ़ जा, चढ़ जा। अरे, एला कहाथों, सीढ़ी ला। हाँ, ऐसे का? भारी एक्सपीरियंस तो। वो ते धंधा के जी। चलो। बीत जाए उमर। तुमन तो रेंगेच बर बस आहो तइसे लागथे। तहु मन कइसे कोनो फोटो नहीं खिंचात हो? त एमा नहीं खिंचा सकस? एमा खिंचा न गा। हाँ, ते ह तो बने बने जगह लेगत हस। चलो कथे। हैं? किधर? तोर गाइडेंस बहुत गलत हे नोनी। नमस्ते, मैं ब्लॉगर। चल, लाइन से बैठो। अरे, तो कुछ नहीं होय, चल ना, एकन का होही। नहीं होय, नहीं होय, कांदी हरे। चलो बैठो। चप्पल ला निकाल के बैठो न, कैसे का? चप्पल निकाल के बैठो, मस्त आही, चप्पल निकाल के बैठो। बैठो, चिखला होही, चिखला होही पिछवाड़ा में। एक लाइन में बैठो न गा। ए, तुमन तो सही में खाए बर देवत, तइसे बैठो। ऐसे बैठो न गा, ऐसे, हाँ, हाँ, त ऐसे बैठो कहाथों। चल, एक झन ओती जा, ओकर जा भी न ते, हाँ, ओकर पाछू में। एती बैठो आगू में। ई नोनी ते आगू में रहे करा। नहीं, ते आगू में आही ना। हाँ? ते आगू में। अच्छा, नोनी ते आगू में, पालकी मोर के बैठते हैं। आगू में बैठेल का होला, पाछू में बैठेल का? हाँ। चल। चलो। माँ तो बहे हो गए। बैठ गए। चल, मामू लगा के हाथ में मत कर, ऐसे मोड़ ला धर। चल। माँ तो पा गए। ते आगू मामा, ते पाछू में जाना नहीं। हाँ, ले चलते उखरू बैठता। हाँ। चलो, चलो। चलो। इधर देखो। चलो। हाँ, नहीं ते, हाँ, थोड़ा सा झुक, थोड़ा से। चकला खाता चल कर, हाँ। चलो, कति जाहू? मैं एला गिरात हूँ, देखा। धर। धर वो वीडियो को। धर ले। हाँ ना, मैं गिरात हूँ, धर। बने हलावे तब तो गिरही। देख भैया, पेड़ वेड़ ना मत टूटे जाइए। देख, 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 देख। गिरिस, गिरिस। ओ, नोनी गिर के बिन नहीं। एक दू ठन बस गिरिस, बने, बने। तोर कोरा के खेलैया लइकान वो। ये हालत, हालत है। तो चटक गे हे ओकर गाल ह, चटक गे हे जी ओकर गाल। गाल चटक गे ठंडा में। हाँ। ओए। मम्मी बनी वीडियो खराब करथस रिसा के। गार्ड। ए मन में तार घेरा बस रहिस ना मा। कुछु नहीं रहिस हे। संगवारी हो, हमन ह ना होगे करके जावत रहेन, लेकिन पता चलिस कि एती नवा नवा बन गे हे। तो अभी आप सब ला भी दिखात हो नवा नवा। चल ना, चल ना, अंदर घुस ना। मस्त। चिरई जाम, चिरई जाम ला का करबो? ये देखो संगवारी, कितना अच्छा बने हे घर हा। माफ करना जमना, मैंने तुझे पगली कहा। फोटो खींचना। अच्छा, फोटो खींचो। संगवारी हो, आप सब ला अभी मैं हा गुफा में ले चलत हूँ, जो कि नया बने हे अभी मुक्तांगन में। नहीं, नहीं, रुक ना, वहीं से एक संग ला जाएंगे, रुको। मैं आगू रहूँ, आगू, तुमन पाछू रहू। हट, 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 हट। रे, रुक, कहता है। चला, चला। मैं लेगा था। नहीं, तो कुछ नहीं है। है ना? ये कुछ नहीं है। ये दे संगवारी हो, देखो आप सब कितना अच्छा बना है। ए दे हो गए, ए दे गुफा बन गए। निकल ले बाहर। चल तो बाहर जाओ। ये पानी ल देखो, कितना मस्त स्विमिंग पूल असन है। गहरा होही दादा है। अच्छा नो। अब हाथ भर ल धोवत हो। हाथ धोत है तब भी से। ये तो दा, हाथ धोहूं तेमा का हो जी? अरे यार, कब के भराए ना, कब के उही में पानी डालत होही। ठीक madam, thank you, sorry, sorry. एक तो thank you. सांप ना माँ, और डबरा के पानी में रेंगे रहथे तो पूरा, हाँ, ये छिला जाथे मांस मन। कहाँ के? कहाँ के कथे? सफेद वाला रे, सफेद सफेद नहीं होथे। ओला काय कथे? चिंगरा, काय कथे? हाँ, हाँ, हाँ। तो रेंगे रहथे त पानी हे हो जाथे? पानी हे नहीं होय, गंदा नहीं होय ना, कहीं नहीं होय। त? तो आदमी के मांस पूरा उतर जाथे। ओ सांप ह रेंगथे त? रेंगे रहथे त कहाँ? डबरा पानी में नहीं। हाँ, ऐसा क्या? नो, गलती हो गया, सॉरी। मेन चीज तो इधर ही है, हम लोग कहाँ घूम रहे थे? संगवारी हो, देखो, हमन ह सब घूमे ल गे रहेन, त एमन ह दोनों झन एकर बैठे हे। ओए, क्यों बैठे हो यहाँ पे? यहाँ पे क्यों बैठे हो ऐसे? हाँ, क्यों बैठे हो? इन्हीं सब के लिए है जगह यहाँ पे है। चलो न जी, चलो, चलो। ताजमहल के दिल्ली के दिखा। है नहीं? ताजमहल इसने रथे। चल ना, बस वो तीर में जाके का करबे। संगवारी हो, हमन घूम के निकल गेन मुक्तांगन ले। होइना कुमारी, सही सही बता, एकदम दिल से कैसे लागिस? मस्त। मस्त लागिस। भाई मन देखत तो बेचारा मन लगी देख। आ दद्दो, वीडियोज बनाए बर आहोगा लागत हे। स्कूल ला? कैसने वाला? आज कार्यक्रम रहिस ना, जे भूमि पूजन आंगनबाड़ी के। अच्छा, तो ओकरे शूट करके सांस्कृतिक कार्यक्रम हे, इसके का ड्रोन शॉट वगैरह सब लेके आते हैं। बढ़िया है, मस्त है एकदम। एडिटिंग करहूं तुरंत के देख। एडिट करबे। गाना ठीक है नहीं? हाँ। गाना चॉइस ठीक है नहीं? सुन ना मोले यार, तो गुपचुप का नहीं खाता? नहीं, छिला जाथे। चाट खाबे? हाँ, मैं चाट खाऊं। ठीक है, ओके। खस्ता वाला बना के नहीं? संगवारी हो, हमन गुपचुप अउ चाट खाए बर आहन। संगवारी हो, हमर माँ बिचारी पहली बार बादाम शेक खावत हे। नोनी घलो पहली बार खात का। है? का है? बेट है? नहीं, हिच गेट रही शुरू से, वो बंदे छी वहाँ। आए छीना मैडम घलो भाई। ठंडा खाते तहन? ठंडा खाते तहन कान खजवाथे। ददा। संगवारी हो, हमन घूम के निकल गेन मुक्तांगन से, अभी बादाम शेक पियत हन भाई दुकान से। है नहीं? पीना ते हा कैसे हो गए? पीना। पीना। मोर वो दही वही खाऊं, मुंह करहा लागत मोला। ये मस्त लागत हे, ले हे। दही है। दही हो गो हे, ये में चाट में दही डाल देती। एला पी तहन अच्छा लागी मुंह। मुंह अच्छा लागी पीना एक करक। ज्यादा ठंडा है लेकिन वो पानी। हाँ, एला पी, एला। ओला पी तहन अच्छा लागी मुंह। अउ छिए सन चिरई सन पी मत। बने पी। संगवारी हो, अभी हमन आहन मुक्तांगन ले घूम के, अउ अभी हमर घर पहुँचे हे यहाँ दे हमर सब्सक्राइबर नोनी मन ह। कौन गाँव के हरो नोनी? कचना खरे रायपुर के। अउ अभी मोर से मिले बर आहे हमर घर में, तो बहुत अच्छा लागिस हमन ला। मैं दुकान में रहेंव संगवारी हो, तो अभी फोन लगा के बोलाइस हे। Thank you. तो आहूं अभी सेल्फी वेल्फी लेबो एकर मन से, है नहीं? बहुत अच्छा लागिस हे, कोई हा घर में आइस ता, अउ नोनी मन के बहुत बहुत दिल से धन्यवाद हे हमर घर आइस ता। ऐसे एड्रेस डाले रहूं तो एक पता चलिस होही ना। नहीं, ये दे, मैं हम ब्लॉग वीडियो देखथन त हमर मौसी मन के घर हे। अच्छा, ओला जानत रहे हो। तो चलो सेल्फी लेथन, सब झन आ जाओ। एती आ नहीं ना, सामने में तो। हाँ।